छत्तीसगढ़ के आदिवासी मुख्यमंत्री के रूप में शपथ लेने वाला विष्णुदेव साय ह ये पद तक पहुंचे के पहिली बहुत सादगी से लंबा समय तक के प्रदेश और देश के राजनीति में काम करत रहिन हे। तीन पीढ़ी से जनसंघ के सदस्य और कार्यकर्ता के रूप में काम करने वाला विष्णुदेव साय ह आज बिहिनिया मुख्यमंत्री पद के शपथ ग्रहण से पहिली अपन घर म पत्नी और माँ के संग में मिलके पूजा पाठ घलो करिन। 21 फरवरी 1964 के जन्मे विष्णुदेव साय के बचपन बहुत संघर्षपूर्ण रहिस हे। चौथी कक्षा में पढ़े के दौरान ही उनकर पिता रामनाथ प्रसाद साय के अचानक निधन होए से पूरा परिवार एकदम आर्थिक संकट में फंस गे रहिस हे। ओ समय खेती बाड़ी के जरिए ही घर चलाए के एकमात्र साधन रहिस हे। विष्णुदेव साय के माँ जसमनी देवी साय और उनकर बड़े भाई ओम प्रकाश साय, जयप्रकाश साय ह उनला पाल पोस के बड़ा करिन। ओखर बाद बगिया के प्राथमिक शाला में पढ़े के बाद मिडिल और हाई स्कूल के पढ़ाई बर कुनकुरी आके बस गे रहिन हे। इहाँ ले जशपुर रोड में प्रकाश कुजूर के घर में किराए के मकान लेके रहे के साथ में 11वीं कक्षा के पढ़ाई करिन, लेकिन अचानक घर के आर्थिक स्थिति ल देखत उनला पढ़ाई छोड़ना पड़िस। ओखर बाद राजनीति में वो अपन किस्मत आजमाए बर चले गिन। सबले पहिली बगिया ग्राम पंचायत में अपन पंच के रूप में राजनीति के शुरुआत करिन। ओखर बाद 90 में सरपंच बनिन। संगे संग भाजपा के बड़े नेता दिलीप सिंह सिंहदेव के नजर में आए के बाद उनकर राजनीति के यात्रा तेजी से आगू बढ़त गीस। 30 साल की उम्र म अविभाजित मध्य प्रदेश में पहली घाव विधायक बन के पहुंचिन। ओखर बाद 98 तक के विधानसभा में रहिन हे। 99 में दिलीप सिंह सिंहदेव ह अपन विश्वसनीय सदस्य साथी के रूप में लोकसभा के क्षेत्र में उनला चुनाव लड़वाइन। यहाँ से विष्णुदेव साय ह सांसद के रूप में पहली घाव निर्वाचित होइन। 2014 में एक घाव फिर सांसद बन के केंद्र में नरेंद्र मोदी सरकार में इस्पात राज्य मंत्री के रूप में भूमिका निभाइन। ओखर बाद प्रदेश भाजपा अध्यक्ष के रूप में भी उनकर काम रहिस हे। अब एखर बाद फिर से मुख्यमंत्री के रूप में पहला आदिवासी नेता के तरह आज विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ में एक नवा राजनीति के शुरुआत करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।